अंक्वार साहेबिनी तू आमची राणी लाभोय देनी जियूंक जीनी जेजूच्या मेठानी अंक्वार साहेबिनी तू आमची राणी लाभोय देनी जियूंक जीनी जेजूच्या मेठानी बोलाई की माय आमचे शेखाय ससाय तुझी दिमाये निवार पातकांतले पिडे शिडेंतले आमकां तूं पावू माये अंक्वार साहेबिनी तू आमची राणी लाभोय देनी जियूंक जीनी जेजूच्या मेठानी रोजारी माय आमचे राणीये कोंतान आमकां राखमाये कश्टा दुखांतले वायटा विघ्नांतले आमकां निवार माये अंक्वार साहेबिनी तू आमची राणी लाभोय देनी जियूंक जीनी जेजूच्या मेठानी अंक्वार साहेबिनी तू आमची राणी लाभोय देनी जियूंक जीनी जेजूच्या मेठानी एक घडी बरसा वात पेटोवन तासो तेर्स करतना पेटोवन आसो आनी इल्लो सोलो येवंक आसा आयल्या उपरांत आमी आराम करया. मंडाबाळ ह्या पर्यासा सुरवेर स्वागताची 2 उतरां त्यानंतर हांगासर नंतर कोवेंताच्या एक हांगासर प्रार्थन नृत्य मर्याळ गिताक आसतलें त्यानंतर आमोरी ताच्या उपरांत तेर्साचें भक्तीपण हांगासर चलतलें. हर एका मिस्तेरात कण सांगल्या उपरांत मटवें वासप
मागीर नियाळ आनी ताच्या उपरांत आमी तेर्स म्हणसो आनी अकरेक गीत वा नृत्य हांगासर प्रदर्शन जातालें. मगाळ भांभयणीनो, तुमकां सुमेस्तांक ह्या पोरबायेच्या तेर्साच्या भक्तीपणाक तुमकां मोगाचो स्वागत मागता. गुरट्टो मुखार बसून मरयेक तेर्स करून मरयेक आमी सक्कड मान करया आनी मरये मायेची ससाई मजत आमच्या फिरगस कुटुंबाचेर आमी मागया. प्रत्येक जावन पिडेस्तांचेर, प्रायवंतांचेर आनी परगांवांत आसलेल्यांचेर, आमच्या भुरग्यांचेर, युवजनांचेर सर्वांचेर देवाची ससाय देवाची काकुळट दया बेसांव आमी मागोवन घेवया. प्रत्येक जावन हांगासर हांव स्वागत करता. आमकां नृत्य करून आमकां मागण्या कुमो करच्या नंतर कोवेंताच्या धर्मभयण्यांक, एसी धर्मभयण्यांक, बेतनी धर्मभयणींक आनी हांगासर ह्या तेर्साक हजर जाल्ल्या याजकांक, आमच्या फिरगज याजकांक आनी तुमकां समेस्तांक मोगाचो स्वागत करता. आतां पयलें प्रार्थना नृत्याद्वारे ह्या तेर्साचें भक्तीपण आमी आरंभ करया. प्रेयर डान्स.
देव बरें करूं. अपूर्बायेच्या नृत्या खातीर आतां आमरी शिकोवन आमी आमच्या आयच्या दिसाचो तेर्स आराम करुया. भगवंती खुर्साचे कुरवेन निवार आमकां आमच्या देवा आमच्या दुस्मानांतले बापाचे पुताचे आनी पवित्र आत्म्याचे नांवी आमेन. सोम्याच्या भडव्यान मरयेक बरी खबर हाडली. नमान मरये कुरपेन भरले सोमी तुजे सांगाता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुजे खुशीचे जेसू. आबळे सोम्याची साकर नमान मरये कुरपेन भरले सोमी तुजे सांगाता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुजे खुशीचे जेसू. आनी देवाचो पूत मनीस जालो. नमान मरये कुरपेन भरले सोमी तुजे सांगाता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुजे खुशीचे जेसू. भगवंती देवाचे माये आमा पासत विनाती कर. प्रार्थुया. ए सोम्या भडव्यान बरी खबर दिल्ले वरवीं तुज्या पुतान क्रिस्तान मनशापण घेतिल्लें आमी जाणा जाल्या ताच्या कश्टा आनी खुर्सा वरवीं पुनर्जिवंतपणाच्या आनंदाक आमी पावाशे तुजी कृपा आमच्या अंतस्करणांनी वत म्हण आमी मागतां. त्याच क्रिस्त आमच्या सोम्या मरिफात आमेन. महिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्याक. महिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्याक. महिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्याक. प्रार्थुया. ए देवा तुज्या पुता आमच्या सोम्या जेजू क्रिस्ताच्या पुनर्जिवंतपणा वरवीं संसार संतोसांक तुवें दया केली. ताचे माये आंकवार मरये मारिफात ससनाचे जिणयेचो संतोष आमकां लाभासो कर म्हण आमी मागतां. त्याच क्रिस्त आमच्या सोम्या मारिफात आमेन. मोगाचे न्हू आज आमी संतोषाचें मिस्तेर नियाळतां. पयलो मिस्तेर मरयेक बडवो खबर दिता. सांलुकाच्या वांजेलांतलें वाचप आमी आयकोवया. 6व्या म्हयन्यान देवान गब्रिएल दुताक गलिलियेच्या नजरेत नांवाच्या एक शहरांतले एक अंकारी सरशें पाठयलो. एका दाविदाच्या घराण्याच्या जुजे नांवाच्या एक दादल्या लागीं करार जाल्लें. ते अंकारीचें नांव मरी. देवदूत भितर संतीचे लागीं म्हणालो, नमान देवाचे कृपेन भरलेले सर्वेस्पर तुजे संगता आसा. ही उतरां आयकून मरी सगळीच शर्मेली आनी हो नमान कसलो जबयत म्हूण आपणा इतल्याक चिंतूंक पडली. तवळ देवदूतान तिका म्हळें, भिये नाका मरये, देवान तुजेर आपली दया दाखयल्या. पळय तूं गर्भेश जावन एक पुताक प्रसूत जातली. ताका तुवें जेजू म्हूण नांव दिवंक जाय. तो वर्तो जातलो आनी परमन्न तसो पूत म्हूण ताका आपयतले. देवाचें उतोर हें. मगाळ बांबयनीनो ह्या वाचपांत आमी नियाळता. मरी सारके समजनातल्या वेळा पातयेवंक कश्ट मारतना मरये बरी देवाच्या योजनाचेर विश्वासूंक ह्या वाचपांत आमकां उलो आसा. म्हणजे अस्कत कांय कलतेपणान वळखूंक आनी देवाच्या व्हडपणा मुखार शरणागत जावं हांगासर आपोवणें आसा. देवाच्या आपोवण्या मरये बरी विधेय जावन कश्टांच्या वेळारी जायत म्हणूंक उलो आसा. समजूंक असाध्य तरी देवाच्या बसवण्याचेर आमकां भावार्थ दवरूंक आपयलां. देखून देवाचो ताळो आयकूंक ताचो संदेश घेवंक तयार जावया. दुबाव बेबिरान पयस करून देवाच्या बऱ्यापणाचेर विश्वास ठेवया. देवाची कुशी आनी योजन समजून ते जारी करूंक मेटा काडया. खालती जावन देवाचेर हुंदून जियोंक हर सदन आमी करया. ही कृपा आमकां दी म्हणून मागून
ह्या कणा वेळार आमी मागतना ह्या सगळ्या तेरसा वेळार आमच्या फिरगस कुटुंबाच्या एकवटा पासत फिरगस कुटुंबाच्या हर एक सांद्या पासत आमी मागया. आमच्या बापा सर्गींच्या तुझे नाम पवय जावं, तुझे राजम कायम, तुझी खुशी सरगार जाता तशी संवसारांत तिसल्या खुशीची जाप दिया. नमान मरिये कृपेन बरले तुम्ही तुझे संगाता नमिदा तुम सोदे आणि सदैव पाल तुझ्या खुशीचे जेजो. नमान मरिये कृपेन बरले तुम्ही तुझे संगाता नमिदा तुम सोदे आणि सदैव पाल तुझ्या खुशीचे जेजो. नमान मरिये कृपेन बरले तुम्ही तुझे संगाता स्त्रियांमध्ये तू सदैव आणि सदैव पाल तुझ्या खुशीचे जेजो. नमान मरिये कृपेन बरले तुम्ही तुझे संगाता स्त्रियांमध्ये तू सदैव आणि सदैव पाल तुझ्या खुशीचे जेजो. देवाचे माये आम्हा पाप्या खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार. नमान मरिये कृपेन बरले समी तुझे संगाता स्त्रियांमध्ये तू सदैव आणि सदैव पाल तुझ्या खुशीचे जेजो. भगवंती मरिये देवाचे माये आम्हा पाप्या खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. नमान मरिये कृपेन बरले समी तुझे संगाता स्त्रियांमध्ये तू सदैव आणि सदैव पाल तुझ्या खुशीचे जेजो. भगवंती मरिये देवाचे माये आम्हा पाप्या खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. नमान मरिये कृपेन बरले समी तुझे संगाता स्त्रियांमध्ये तू सदैव आणि सदैव पाल तुझ्या खुशीचे जेजो. भगवंती मरिये देवाचे माये आम्हा पाप्या खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. नमान मरिये कृपेन बरले समी तुझे संगाता स्त्रियांमध्ये तू सदैव आणि सदैव पाल तुझ्या खुशीचे जेजो. भगवंती मरिये देवाचे माये आम्हा पाप्या खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. नमान मरिये कृपेन बरले समी तुझे संगाता स्त्रियांमध्ये तू सदैव आणि सदैव पाल तुझ्या खुशीचे जेजो. भगवंती मरिये देवाचे माये आम्हा पाप्या खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रत्म्या. हे मोजा जेजू आमचे पातकां आमकां बक्षी येमकोंडाच्या उज्यांतले आमकां निवार सोमेस्तत्म्यान सडकन तुजे काकुळतीची अदीक गरज असल्या सरगार वन पाय. नमान राणी काकुळतीचे माये नमान आमच्या जिवा अमृत आनी बरवशा तुका आमी उलो मारता आनी परदेशी वेची बाळकां ह्या दुखाच्या कोणांत आसता हस्कार उस्कार सोन आमी तुका रुदान करता. तर तूं आमचे शिकाय हे तुझे काकोतीचे दोळे आमचे वयर परती आनी ह्या परदेशा उपरांत तुजे खुशीचे सदैव फळ जेजूक आमकां दाखय. हे दयाळे हे मोगाळे हे लोभी आमकां रे मरी. आतां आमी एक गीत गावया. Krishna
संतोषाचो दुसरो मिस्तेर मोरी एलिझाबेथीची भेट करता. देवाचें उतर. हें घडोवन थोड्याच दिसांनी मोरी उठून जुदाच्या दोंगराळ प्रदेशांतल्या एका शहराक धांवान धांवी गेली. थंय जाकारीच्या घरा भितर सरन एलिझाबेथीक तिणें नमन केलो. एलिझाबेथीन मोरयेचो नमन आयकतच तिच्या कुशींत आसलेल्या बाळकान उडी मारली आनी एलिझाबेथ पवित्र आत्म्यान भरोवन व्हडल्या ताळान म्हणाली, स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव तुज्या कुशीचें फळ. मुगाळ भाव भयणीनो, मोरयेक सोडवंदराची आवय जावचें भाग लबलेंस ह्या वर्त्या आशिर्वाद म्हणून तिणें लेखलें. ती आशिर्वादीत जाली कित्याक तिच्या कुशींत जेजू बाळ आसलो आनी अशें ती वो गौरवना. हो आशिर्वाद हेरांक दिवचे खातीर प्रत्येक जावन एलिझाबेथीची तिणें भेट केली. हो आशिर्वाद तिका लाभलो. आमकां हर एकल्याक देवान आशिर्वादां बेसांवां दिलां. आमचें जिवीतच एक वर्तें आशिर्वाद. If my life is not a blessing to others, it will not be a blessing to me. आमकां सोबार आशिर्वादांनी बेसावांनी जर जेजून नटयला आसता, हो आशिर्वाद आमी हेरांक वांटून घेवंक, आमी हेरांक आशिर्वादीत जावं जाय असची कृपा मागया. मोरये मुखांतर ही ससाय आमकां लाभच्या खातीर जेजू लागीं आमी मागया. ह्या वेळार प्रत्येक जावन आमी मागया आमच्या कुटुंबांत, आमच्या परिसरांत शांती समाधान आसचे खातीर, आमच्या देशांत शांत समाधान लाभच्या खातीर जेजू आमकां हर एकल्याक ही कृपा फावो करून दी म्हूण मागया. आमच्या बापा सर्गींच्या तुझे राज आमकां येवं, तुजी कुशी सकाळ जाता तशी संवसारांत जावं. आमचो दिसपट्टो ग्रास आज आमकां दी आनी आमी आमचेर सुकलेल्यां बक्षिता तशी आमची पथकां बोगोस आनी आमकां धाडल्यान पडोवन दिनाका, पूण वायटांतले आमकां निवाड. पण बरले समी तुजे सांगाता श्रेयां भितर तूं सदैव आनी सदैव फळ तुज्या कुशीचें जेजू. मरणाच्या काळी आमेन. नमान मरिये कृपेन बरले समी तुजे सांगाता श्रेयां भितर तूं सदैव आनी सदैव फळ तुज्या कुशीचें जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आम्हा खातीर विनंती कर, आता आनी आमच्या मरणाच्या काळी आमेन. नमान मरिये कृपेन बरले समी तुजे सांगाता श्रेयां भितर तूं सदैव आनी सदैव फळ तुज्या कुशीचें जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आम्हा खातीर विनंती कर, आता आनी आमच्या मरणाच्या काळी आमेन. नमान मरिये कृपेन बरले समी तुजे सांगाता श्रेयां भितर तूं सदैव आनी सदैव फळ तुज्या कुशीचें जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आम्हा खातीर विनंती कर, आता आनी आमच्या मरणाच्या काळी आमेन. नमान मरिये कृपेन बरले समी तुजे सांगाता श्रेयां भितर तूं सदैव आनी सदैव फळ तुज्या कुशीचें जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आम्हा खातीर विनंती कर, आता आनी आमच्या मरणाच्या काळी आमेन. नमान मरिये कृपेन बरले समी तुजे सांगाता श्रेयां भितर तूं सदैव आनी सदैव फळ तुज्या कुशीचें जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आम्हा खातीर विनंती कर, आता आनी आमच्या मरणाच्या काळी आमेन. नमान मरिये कृपेन बरले समी तुजे सांगाता श्रेयां भितर तूं सदैव आनी सदैव फळ तुज्या कुशीचें जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आम्हा खातीर विनंती कर, आता आनी आमच्या मरणाच्या काळी आमेन. नमान मरिये कृपेन बरले समी तुजे सांगाता श्रेयां भितर तूं सदैव आनी सदैव फळ तुज्या कुशीचें जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आम्हा खातीर विनंती कर, आता आनी आमच्या मरणाच्या काळी आमेन. नमान मरिये कृपेन बरले समी तुजे सांगाता श्रेयां भितर तूं सदैव आनी सदैव फळ तुज्या कुशीचें जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आम्हा खातीर विनंती कर, आता आनी आमच्या मरणाच्या काळी आमेन.
नमान बरे कृपेन बरले समी तुझे संगता श्री आंबेते तू सदैव आणि सदैव फॉल तुझे कुशीचे जेसो भगवंती मरिये देवाचे मये मो व्यांगा देवनाधिकार आतानम जा मरण जगळे आमे महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रात्म्या जशी आधी तशी आता आणि सदा सर्वदा आमे ए मोजा जेजू आमची पादका आमकां बक्षी यम कोंडाच्या उज्यांतले आमकां निवार सोमेस्तत्म्या सडकन तुझे काकोळतीची अधिगर असल्या सरगार वनपाय तिसरो मिस्तेर बेतलेमान जेजू जल्माता लुका प्रमाणे शुभ वर्तमान त्या दिसांनी आगोस्त चक्रवर्तीन सगळ्या रोमी संवसाराचे जनगणन करूंक जाय म्हणून फर्मान धाडलें हें पयलें जनगणन क्वेरीन सिरियाचो अधिपती जावन आसलेल्या काळार काडलेलें देखून सोमेस्तां आपलें नांव दखल करूंक आपआपल्या स्वंत गांवांक गेलीं जुजे दाविदाच्या घराण्याचो देखून गलिलेच्या नजरेत शारांत हांवन जुदेयांत आसलेल्या दाविदाच्या शाराक बेतलेमाक आपलें नांव दखल करच्याक गेलो ताजे लागीं करार जाल्ली ताजे पतीन मोरी ताजे सांगाता गेली तो वळटी भरलेली गरबेन ती थंय आसतना तिजे प्रस्तुतपणाचे दीस भरती जाले आनी आपल्या प्रथम भुरग्याक एक पुताक प्रसूत जाली ताका तिणें फडयांनी गुटलोवन एक खावणेन न्हिदयलो कित्याक छत्रान ताका जागो मेळोंक नासलो बेतलेमांत जेजूचे जनान आमकां कालतेपण शिकयता जेजू देवाचो पूत तरी फळयांनी गुटलोवन एक खावणेन न्हिदयलो जेजूक सारकी स्वात खंयसरी मेळ्ळी ना जेजू ह्या संवसारांत जल्मात आसतना राय जावन ग्रेस्त भुरगो जावन बोळादीक व्यक्ती जावन जल्में आसलें तरी एक दुबळो जावन जल्माता कित्याक दुबळो जावन आमचे बरे मनीस जावन देवाचो खरो मोग कालतेपणांतय तशेंच सेवेच्या स्पिरितांत आसा म्हूण दाखोवन दिता जेजूचे जल्म मोरयेक कालतेपणाची वाट समकोवंक देवाचेर खरो भावार्थ दवरूंक शिकयता आज मोरयेचे मिस्तेर आमी नियाळटा आसतना मोरी आमकां आपणी दिता कालतेपणाच्या भावार्थाच्या अशे गुणांनी सोलोवंक ह्या मिस्तेरा वेळार प्रत्येक रितीन आमच्या सर इवाजनां पासून मागया इवाजन बऱ्या फुडाराच्या वाटेर समकोवंक Tu rosari ranie mogali mai amche shikai morie tu ka ulo mata tu ka hasita tu ka warnita naman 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 morie daya devor amche kontan amka turak mori zait vorum patkanche mori tu rosari rani mogari mai amche shikai mori tu ka ulu marta tu ka hasita tu ka वर्णिता आमच्या बापा सर्गींच्या तुझे नाम पवित्र जावं तुझे राजम कायम तुझी गोशी सरगार जाता तशी संवसारांत जावं आमचो दिसपडतो ग्रास आजमकादी आणि आमी आमचे सुकलेले आंबक शेता
तशें आमची पातकां बगस आनी आमकां ताळ्ळें पडोवन दिनाका पण वायटांतले आमकां निवाड मरिये कृपेन बरलय सुमी तुजे संगाता श्रामेदा तूं सदैव आनी सदैव वाल तुज्या कुशीचे जेजू भगवती मरिये देवाचे माये आम पापयांक खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या कडेन आमेन नमान मरिये कृपेन बरलय सुमी तुजे संगाता श्रामेदा तूं सदैव आनी सदैव वाल तुज्या कुशीचे जेजू भगवती मरिये देवाचे माये आम पापयांक खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या कडेन आमेन नमान मरिये कृपेन बरलय सुमी तुजे संगाता श्रामेदा तूं सदैव आनी सदैव वाल तुज्या कुशीचे जेजू भगवती मरिये देवाचे माये आम पापयांक खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या कडेन आमेन नमान मरिये कृपेन बरलय सुमी तुजे संगाता श्रामेदा तूं सदैव आनी सदैव वाल तुज्या कुशीचे जेजू भगवती मरिये देवाचे माये आम पापयांक खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या कडेन आमेन नमान मरिये कृपेन बरलय सुमी तुजे संगाता श्रामेदा तूं सदैव आनी सदैव वाल तुज्या कुशीचे जेजू भगवती मरिये देवाचे माये आम पापयांक खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या कडेन आमेन नमान मरिये कृपेन बरलय सुमी तुजे संगाता श्रामेदा तूं सदैव आनी सदैव वाल तुज्या कुशीचे जेजू भगवती मरिये देवाचे माये आम पापयांक खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या कडेन आमेन नमान मरिये कृपेन बरलय सुमी तुजे संगाता श्रामेदा तूं सदैव आनी सदैव वाल तुज्या कुशीचे जेजू भगवती मरिये देवाचे माये आम पापयांक खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या कडेन आमेन नमान मरिये कृपेन बरलय सुमी तुजे संगाता श्रामेदा तूं सदैव आनी सदैव वाल तुज्या कुशीचे जेजू भगवती मरिये देवाचे माये आम पापयांक खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या कडेन आमेन नमान मरिये कृपेन बरलय सुमी तुजे संगाता श्रामेदा तूं सदैव आनी सदैव वाल तुज्या कुशीचे जेजू भगवती मरिये देवाचे माये आम पापयांक खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या कडेन आमेन नमान मरिये कृपेन बरलय सुमी तुजे संगाता श्रामेदा तूं सदैव आनी सदैव वाल तुज्या कुशीचे जेजू भगवती मरिये देवाचे माये आम पापयांक खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या कडेन आमेन महिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्या जशें आदी तशें आता आनी सदां सर्वदा आमेन ए मोजा जेजू आमची पातकां आमकां बक्षी यमकोंडाच्या भुजांतले आमकां निवार सोमेस्तात्म्यान सडकन तुजे काकुळतीची अधिगर्ज असल्या सरगार वन पाय गीत गावे आत्मो मुजो सोम्याक नावाडटा देवा म्हज्या तारोका थंय उल्लासता आत्मो म्हजो सोम्याक नावाडटा देवा म्हज्या तारोका थंय उल्लासता सोम्या सोमोगणी आळटा म्हज्या रायाक हांव वंदिता महान ताची कीर्त संतोषान गायता सोम्या सोमोगणी आळटा आत्मो म्हजो सोम्याक नावाडटा देवा म्हज्या तारोका थंय उल्लासता आत्मो म्हजो सोम्याक नावाडटा देवा म्हज्या तारोका थंय उल्लासता सोमी बोळ दाखयता आपली प्रकाशीत महिमा परगडता पदवेदारांक बसकेत हांव सकला घालता सोमी बोळ दाखयता आत्मो म्हजो सोम्याक नावाडटा देवा म्हज्या तारोका थंय उल्लासता आत्मो म्हजो सोम्याक नावाडटा देवा म्हज्या तारोका थंय उल्लासता
चवथो मिस्तेर बाळोव जेजूक देव मंदिरांत भेटयतात. सांग लुका प्रमाणे जेजू क्रिस्ताची सुवार्ता. मैजेच्या नियमशास्त्रा प्रकार तिच्या अशुद्धपणाचे दीस काबर सावन तिने नितळ जावचो दीस आयलो. देखून तांणी बाळकाक जेरुसलेमाक हाडलो. प्रथम जल्मल्लो हर एक चरको भुरगो सर्वेस्पराक समर्पूंक जाय अशें सर्वेस्पराच्या शास्त्रांत बरोवन आशिल्ल्या कायद्या प्रकार त्या बाळकाक तांणी देवाक भेटोवंक जाय आसलो. त्या शिवाय सर्वेस्पराच्या शास्त्रांत फरमायिल्ल्या प्रमाणे एक जोड कोवडे ना जाल्यार 2 पारव्या पिलां तांणी बलिदान भेटोवंक जाय आसलीं. मोरी जेजू बाळकाक तेंपलान भेटोवचें हें घडीत भोव अर्था बरयत. जेजू देवाचो पूत जाल्यारय मोरी आनी जुजे थंयसर आशिल्ल्या त्या नियमशास्त्राक काल जातात. जेजूक देवळान भेटोवची गरज नातली तरी ती जेजूक हाडून देवळान भेटयतात. ते मात्र न्हय, थंयसर नियमशास्त्रांत कितें बरोवन आशिल्लें कोवड्या पिलां या पारव्या पिलां तांणी भेटोवंक आशिल्लीं त्याच प्रमाणे ती भेटयतात. कालतेपणाचो संकेत, दुर्बळकायेचो संकेत. तांणी भांगार या इतर खंयचेय मोलादीक देवाक अर्पिल्लें ना. भांगार साद्यो वस्ती तांणी देवाक भेटोवन दिल्यो. तेच परी हें घडीत मोरी आपणाच्या जिवितांत देवाची कुशी जाना सावन सडवणीच्या चरित्रेंत तिचो पात्र ती भोव अर्थाभरीत रितीन खेळटा. पयलें तिणें देवाच्या कुशेक सय म्हणलें, आतां त्या बाळका जेजूक हाडून देवळांत भेटयता ती. आमच्याय जिवितांत कशें मोरयेन जेजूक तेंपलांत भेटयलो तशेंच आमी आमचें सगळें जिवीत देवाक भेटोवन दिवया. ताच्या येवजणे प्रकार, ताच्या सडवणेच्या येवजणेंत आमचो पात्र कितें म्हणलें आमी सना जावया. ह्या वखन आमी भेटयत आसतना प्रत्येक रितीन ल्हान भुरग्यां पासून मागया. संपूर्ण रितीन तांकां देवाची वळख दिवन देवबिरांतीन वाडोवंक, देवाक समर्पण दिवंक आमी आमचे प्रयत्न करया. ह्या कणा उपरांत एसी तावन नृत्य आसतलें तयार आमचें. आमच्या बापा सर्गींच्या तुजें नांव पवित्र जावं, तुजें राज आमकां तुजी खुशी सदांच जाता तशी संवसारांत जावं. आमचो दिसपरतो ग्रास आज आमकां दी आनी आमी आमचे सुकलेल्या बक्षितांव तशें आमची पातकां बगोस आनी आमकां ताळ्ळेन पडोवन दिनाका पूण वायटांतली आमकां निवाळ. नमान मरे कृपेन भरिले समितीचे संगता श्रेय भितर तू सदैव आनी सदैव फळ तुझ्या खुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये आमा ओप्यांका ते विनंती कर आतां आनी आमच्या मरणाच्या कळे आमेन. नमान मरे कृपेन भरिले समितीचे संगता श्रेय भितर तू सदैव आनी सदैव फळ तुझ्या खुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये आमा ओप्यांका ते विनंती कर आतां आनी आमच्या मरणाच्या कळे आमेन. नमान मरिये कृपेन भरिले सुमी तुझे संगता श्रेय भितर तू सदैव आनी सदैव फळ तुझ्या खुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये आमा ओप्यांका ते विनंती कर आतां आनी आमच्या मरणाच्या कळे आमेन. नमान मरिये कृपेन भरिले सुमी तुझे संगता श्रेय भितर तू सदैव आनी सदैव फळ तुझ्या खुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये आमा ओप्यांका ते विनंती कर आतां आनी आमच्या मरणाच्या कळे आमेन. नमान मरिये कृपेन भरिले सुमी तुझे संगता श्रेय भितर तू सदैव आनी सदैव फळ तुझ्या खुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये आमा ओप्यांका ते विनंती कर आतां आनी आमच्या मरणाच्या कळे आमेन. नमान मरिये कृपेन भरिले सुमी तुझे संगता श्रेय भितर तू सदैव आनी सदैव फळ तुझ्या खुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये मरणाच्या कळे आमेन. नमान मरिये कृपेन भरिले सुमी तुझे संगता श्रेय भितर तू सदैव आनी सदैव फळ तुझ्या खुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये आमा ओप्यांका ते विनंती कर आतां आनी आमच्या मरणाच्या कळे आमेन. नमान मरिये कृपेन भरिले सुमी तुझे संगता श्रेय भितर तू सदैव आनी सदैव फळ तुझ्या खुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये आमा ओप्यांका ते विनंती कर आतां आनी आमच्या मरणाच्या कळे आमेन. नमान मरिये कृपेन भरिले सुमी तुझे संगता श्रेय भितर तू सदैव आनी सदैव फळ तुझ्या खुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये आमा ओप्यांका ते विनंती कर
आता आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. नमन मरिये कृपेन भरले स्वामी तुझे संगता श्री अमृता तू सदैव आणि सदैव फळ तुझ्या खुशीचे जेसु. भगवंती मरिये देवाचे माये आम्हा पापियांका ते विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या जशी आधी तशी आता आणि सदा सर्वदा आमेन. ए मोजा जेजू आमची पादका आमकां बक्षी यमकोंडाच्या उज्यांतले आमकां निवार सोमेस्तत्म्यांक सडकन तुजे काकुळतीची अधिगर्ज असल्या सरगार वन पाय. आता आमी एक मर्याळ नृत्य पळोवंक देवाक हरसी.
पांचसो मिस्तेर सुकुल्लो भुरगो जेजू तेंपलान मेळटा. लुका प्रमाणे जेजू क्रिस्ताचे शुभ वर्तमान. वर्सान वरास जेजूची माय बाप पास्काच्या परबेक जेरुसलेमाक वेताली. जेजू 12 वर्सांचो आसता अर्सनचे बरीच ती परबेक गेली. परबेचे दीस काबार जावन ती पाटी परतना भुरगो जेजू जेरुसलेमांतच रावलो. ही ताची माय बाप नेना जाली. तो पैनाराच्या पंगडांत आसतलो म्हणून लेखून ती एक दिसाची वाट चलोवन ती पाटी आयली. उपरांत तांणी आपल्या सैऱ्या आनी वळखीच्या मदें सोदलो, पूण तो ताका मेळ्ळो ना. देखून ताका सोदीत ती जेरुसलेमाक पाटीन गेली. 3 दिसां उपरांत तो तांकां देवळांत मेळ्ळो. शिकोंदारा मदें बसून तांचें आयकून तांकां तो सावलां घालनासलो. ही ताजी सावलां जापी आयकल्या सोमेस्त जाणतिकायेक वेजमेज जाल्लें. मोरी आनी जुजेची सोदना देवा खातीर हर एक मनशाक आसची तान परगडता. मोरयेन आनी जुजेन जेजूक सोदलो. आमी आमच्या जिणेंत जेजूक मात्र सोदूंक जेजूचो फाटलाव करूंक कृपा मागया. जेजू जनवायन आनी कुडीन वाडलो तशें आमी आमच्या भावार्थान वाडोवंक बेसांव मागया. देखून सदां देवाची सोदना करची. आमी देवाच्या खुशे आनी योजना प्रकार आमची खुशी जारी करया. दैवीक जनवायन आनी समजणेन वाडावळ जोडया. ह्या वेळार प्रत्येक जावन आमच्या कुटुंबांतल्या फिरगेज कुटुंबांतल्या सर्व पिडेस्तां पासत प्रायवंतां पासत आमी मागया. सांगातास आस्पत्र्यांनी वळवळून आसच्या पिडेस्तां पासत जेजू तांकां आपडून दी, तांकां गूण करून दी म्हूण आमी मागया. आमच्या बापा सर्गींच्या तुझे नाम पवित्र जावं, तुझे राजम कायम, तुझी खुशी सरकार जाता तशी संवसारांत जावं. आमचो दिसपट्टो ग्रास आज आमकां दी आनी आमी आमचे सुकलेल्यांक बक्षिता तशी आमची पदकां बोगस आनी आमकां ताळ्ळेन पडोवंक दिनाका, पूण वायटांतले आमकां निवार. नमान मरिये कृपेन बरलय समी तुझे संगता स्त्रियां भितर सदैव आनी सदैवी फळ तुझ्या कुशीचें जेजू. भगवंती मरिये देवाचे माये आम पापयां खातीर विनंती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या कडेन आमेन. नमान मरिये कृपेन बरलय समी तुझे संगता स्त्रियां भितर सदैव आनी सदैवी फळ तुझ्या कुशीचें जेजू. भगवंती मरिये देवाचे माये आम पापयां खातीर विनंती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या कडेन आमेन. नमान मरिये कृपेन बरलय समी तुझे संगता स्त्रियां भितर सदैव आनी सदैवी फळ तुझ्या कुशीचें जेजू. भगवंती मरिये देवाचे माये आम पापयां खातीर विनंती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या कडेन आमेन. नमान मरिये कृपेन बरलय समी तुझे संगता स्त्रियां भितर सदैव आनी सदैवी फळ तुझ्या कुशीचें जेजू. भगवंती मरिये देवाचे माये आम पापयां खातीर विनंती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या कडेन आमेन. नमान मरिये कृपेन बरलय समी तुझे संगता स्त्रियां भितर सदैव आनी सदैवी फळ तुझ्या कुशीचें जेजू. भगवंती मरिये देवाचे माये आम पापयां खातीर विनंती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या कडेन आमेन. नमान मरिये कृपेन बरलय समी तुझे संगता स्त्रियां भितर सदैव आनी सदैवी फळ तुझ्या कुशीचें जेजू. भगवंती मरिये देवाचे माये आम पापयां खातीर विनंती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या कडेन आमेन. नमान मरिये कृपेन बरलय समी तुझे संगता स्त्रियां भितर सदैव आनी सदैवी फळ तुझ्या कुशीचें जेजू. भगवंती मरिये देवाचे माये आम पापयां खातीर विनंती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या कडेन आमेन. नमान मरिये कृपेन बरलय समी तुझे संगता स्त्रियां भितर सदैव आनी सदैवी फळ तुझ्या कुशीचें जेजू. भगवंती मरिये देवाचे माये आम पापयां खातीर विनंती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या कडेन आमेन. नमान मरिये कृपेन बरलय समी तुझे संगता स्त्रियां भितर सदैव आनी सदैवी फळ तुझ्या कुशीचें जेजू. भगवंती मरिये देवाचे माये आम पापयां खातीर विनंती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या कडेन आमेन. नमान मरिये कृपेन बरलय समी तुझे संगता स्त्रियां भितर सदैव
आणि सदैवी फाल तुझ्या कुशीचे जेजो. भगवंती मरिये देवाची माई आम्हा पापियांका ते विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या जशी आधी तशी आता आणि सदा सर्वदा आमेन. ए मोजा जेजू आमचे पादका आमकां बक्षी यमकोंडाच्या भुजांतले आमकां निवार. सोमेस्तत्म्या सडकन तुजे काकुळतीची अधिगर्ज असल्या सरगार वन पाय. नमन नमन तुका रोजार माये आमासर पातक्यांची ओडशे काये. दयेन तूं पाव आमकां सर्गीरानये जेजूच्या पावलांनी चलय माये. नमन नमन तुका रोजार माये आमासर पातक्यांची ओडशे काये. दयेन तूं पाव आमकां सर्गीरानये जेजूच्या पावलांनी चलय माये. पुडव्यान खबर हाडली मोरयेन कबलात दिली कालवार कुर्सा पर्यान विश्वासी ती रावली. जिणेच्या हर घडये क्रिस्ताक गवाय दिली. देखून सर्गी बापान सर्वांची माय केली. नमान नमान तुका रोजार माये आमासर पातक्यांचे ओडशे काये. दयेन तूं पाव आमकां सर्गीरानये जेजूच्या पावलांनी चलय माये. नमान रनिये काकोलतीचे माये नमान आमच्या जिवा अमृत आणि बरबोशा तुका आमी उलो मारता आणि परदेशी वेची बाळका या दुखाच्या कोणांत आसता. आस्कार वस्कार सन आमी तुका दान करता. तर तूं आमचे शकाय हे तुझे काकोलतीचे दोळे आमचे वयर परते आणि या परदेशा उपरांत तुझे कुशीचे सदैव फाळ जेजूक आमकां दाखय. हे दयाळी हे मोगाळी हे दुलोबी आमकां मरी. भगवंती देवाचे माय आमा पासत विनंती कर. आता आमी लदीन गायनान गावया. सुमिया काकुळत आमची कर. सुमिया काकुळत आमची कर. क्रिस्ता काकुळत आमची कर. क्रिस्ता काकुळत आमची कर. सुमिया काकुळत आमची कर. सुमिया काकुळत आमची कर. क्रिस्ता आयक आमकां. क्रिस्ता आयक आमकां. क्रिस्ता दयेन आयक आमकां. क्रिस्ता दयेन आयक आमकां. सर्गीच्या देवा बापा काकुळत आमची कर. देवा पुता संसाराच्या तारोका काकुळत आमची कर. देवा पवित्र आत्म्या काकुळत आमची कर. सांसी सीमा त्रिंदादी एकाच देवा काकुळत आमची कर. भाग्यवंती मोरिये आमा पासत विनंती कर.
भाग्यवंती देवाचे माये आम्हा पासत विनंती कर. भाग्यवंती अंकवारीचे अंकवारी आम्हा पासत विनंती कर. ख्रिस्ताचे माये आम्हा पासत विनंती कर. पवित्रसभेचे माये आम्हा पासत विनंती कर. काकुळतीचे माये आम्हा पासत विनंती कर. देव कृपेचे माये आम्हा पासत विनंती कर. भरवशाचे माये आम्हा पासत विनंती कर. बोनितळी माये आम्हा पासत विनंती कर. निष्कळवंती माये आम्हा पासत विनंती कर. खतनातलेले माये आम्हा पासत विनंती कर. आपुट माये आम्हा पासत विनंती कर. मोगा पात माये आम्हा पासत विनंती कर. विचित्र माये आम्हा पासत विनंती कर. सुबोधिनी माये आम्हा पासत विनंती कर. रसनाराचे माये आम्हा पासत विनंती कर. सोडवणदाराचे माये आम्हा पासत विनंती कर. मनापात अंकवारी आम्हा पासत विनंती कर. भूषाणी अंकवारी आम्हा पासत विनंती कर. परगटूंक फावो जाले अंकवारी आम्हा पासत विनंती कर. पुद्वेदार अंकवारी आम्हा पासत विनंती कर. दयाळी अंकवारी आम्हा पासत विनंती कर. विश्वासी अंकवारी आम्हा पासत विनंती कर. नीतीच्या आरशा आम्हा पासत विनंती कर. जाणवायेच्या सिंहासना आम्हा पासत विनंती कर. आमच्या संतोषाच्या कारणा आम्हा पासत विनंती कर. आत्मिक पलंगणा आम्हा पासत विनंती कर. मान फावो जाल्ल्या पलंगणा आम्हा पासत विनंती कर. भक्तीच्या अपरिमित पलंगणा आम्हा पासत विनंती कर. गुप्त गुलोबा आम्हा पासत विनंती कर. दाविदाच्या बुरजा आम्हा पासत विनंती कर. ताड्याच्या बुरजा आम्हा पासत विनंती कर. सुवर्णाच्या मंदिरा आम्हा पासत विनंती कर. सोल्याच्या आरका आम्हा पासत विनंती कर. सर्गीच्या दारवाट्या आम्हा पासत विनंती कर. फांत्या पाराच्या नेकेत्रा
आम्हा पासत विनंती कर. पिडेस्तांचे भलायके आम्हा पासत विनंती कर. पातक्यांच्या आश्रया आम्हा पासत विनंती कर. थळांतर कराचे शेकाये आम्हा पासत विनंती कर. दुखेस्तांचे बुजावणे आम्हा पासत विनंती कर. क्रिस्तावांच्या आधारा आम्हा पासत विनंती कर. बोडव्यांचे राणये आम्हा पासत विनंती कर. पात्रियार्कांचे राणये आम्हा पासत विनंती कर. प्रवादींचे राणये आम्हा पासत विनंती कर. आपोस्तलांचे राणये आम्हा पासत विनंती कर. मार्तीरांचे राणये आम्हा पासत विनंती कर. कॉन्फेसोरांचे राणये आम्हा पासत विनंती कर. औंकवारींचे राणये आम्हा पासत विनंती कर. समेस भक्तांचे राणये आम्हा पासत विनंती कर. सैंबाचे कथावेन गरबी सांभाळले राणये आम्हा पासत विनंती कर. सर्गिंगेतले राणये आम्हा पासत विनंती कर. भोव पवित्र रोजारीचे राणये आम्हा पासत विनंती कर. कुटुंबाचे राणये आम्हा पासत विनंती कर. समाधानाचे राणये आम्हा पासत विनंती कर. देवाचे शेळिये संसाराचे पाप काढतेले बोगस आमका येसू मिया. देवाचे शेळिये संसाराचे पाप काढतेले दयेन आमका येसू मिया. देवाचे शेळिये संसाराचे पाप काढतेले काकूळ आमची कर. अकरेचे गीत गावे. Revia. आमचे माये तुझे सशी दावून येता विनंती कर जेजू लागी कालते फोनी आम्ही मागता सर्गी बापा जावूंक विदे मोगाळ माये आमकां शिकय पवित करूं आमचे जिवीत माये मागता तुजी नजर नमन मोरये आमचे माये तुझे सशी दावून येता विनंती कर जेजू लागी कालते पोरी आम्ही मागता
सर्वेस्पोर तुमचे सवय आसो तुमचे सवय आसो आणि सर पदवेदार देव बाप आणि पूत आणि पवित्र आत्मा तुमचेर आपलो आशीर्वाद घालूं आमेन मोगाळ पुत्रा सोवे ओंकार मरिये आशीर्वाद दी आमकां भगवंत कुर्साचे कृपेन मरे आमकां आमचे देवा आमच्या दुस्मनांतले बापाचे आणि पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नवी आम एक घडी बरोबर बसा धन्यवादाची 2 उतरां त्यानंतर सगळ्यांक रिफ्रेशमेंट्स आसात ते घेवनूच तुम्ही वसाचे आयच्या रोजार मायच्या तेरसाच्या भक्तीपणाचे येवजण घालून सर मांडवळ केल्ल्या आमच्या मोगाळ वेगार बापांक आनी सहायक वेगार बापांक हांव देव बरें करूं म्हणटा आज हांगा नृत्य प्रदर्शन दिल्ल्या बेतनी कॉविंदाच्या कॅन्डिडेट्सांक आनी AC हॉस्टेलाच्या भुरग्यांकय हांव देव बरें करूं म्हणटा मधुर गायन केल्ल्या कॉयर पंगडाक आनी कॉयर मेस्त्रीकय हांव देव बरें करूं म्हणटा हांगासर ग्रोट्टो सोबयल्ल्या अरुण इलेक्ट्रिकल्स साऊंड सिस्टम मोदक दिल्ल्या क्रिस इलेक्ट्रिकल्स चेरांची मांडवळ केल्ल्या CL संध्यांक आनी व्हिडिओ आनी फोटोग्राफी केल्ल्या सुजय आनी शॉन तांकांय हांव देव बरें करूं म्हणटा आनी हांगासर येद्या व्हड्या संख्यान आजर जाल्ल्या सर्व धार्मीक भयणींक आनी सर फिरगेजकारांकय हांव देव बरें करूं म्हणटा सर्वांकी बरी रात मागता थँक्यू हांगासर आयचें भक्तीपण अखेर जाता थंयसर 2 कडेन रिफ्रेशमेंट्स दवरल्यात ह्या कुशीक आसा हय मागीर तुमी उरतना इल्ली चेरां आट्टी दवरल्यार पुरो न्ही आट्टी दवरल्यार पुरो मागीर